भौजाई लोग खातिर देश बा एगो होली में गीत बा आवस हो कहनी के जा हो तुम लोग हमारी टीम की मेंबर हो तुम ही नहीं रहोगी तो फिर उदास ऐसे कि हम तो नाचे वाला है ना गावे वाला है तू रहबू तो बोल मिली हां जी उंघाई आवता हो उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई उंघाई आवता उंघाई आवता उंघाई आवता उंघाई आवता भगवा में भौजाई के उंघाई आवता भगवा में भौजाई के उंघाई और का बताओ तब हो जाइए के बारे में 4 बजे भोर में पुरुआ चौपटे के सुत जाली ढाबा में भाई जी के लेके हो भाई जी के लेके एक दिन हम डांट दी हनी तो हम ना जानने कि तोरा तोरा बहुत जगह घर बा फॉर्च्यूनर से लेवे एकर भाई आवता फॉर्च्यूनर से लेवे एकर भाई आवता भगवा में भौजाई के भाई आवता भगवा में भौजाई के भाई आवता होलिया में भौजाई शिकारी जी होई परियाला के बेटी बोले ले बोलू तो ले ले चहेरी एकरा 9 बजे